May I come in, sir? Yes, come in. ठीक से बैठो। हमर का हे, बैठ जाथन। ए कोन हरे? ये हमारे बॉस हैं। अउ तें हा? मैं मैनेजर हूँ यहाँ का। मोला एकर से काम हे, तोर से मोला कोई काम नहीं। हटाओ इसको यहाँ से। हाँ, हटा देता हूँ। अउ नौकरी के इंटरव्यू बर आए हूँ। दिखाओ आपका बायोडाटा ला। ये क्या है? अपना बायोडाटा दिखाओ। देखिए सर। काम के एक्सपीरियंस हे कि नहीं हे? ए जॉब बर काम के एक्सपीरियंस? काम का एक्सपीरियंस है कि नहीं पूछ रहे हैं सर। अनुभव, अनुभव। अरे, कोई अनुभव है कि नहीं तुम्हारे पास? हाँ, हे ना, कैसे नहीं रही? कौन सा है? अउ रेंगे के हे मोला। अरे, काम का एक्सपीरियंस, रेंगने का नहीं। बैंक में पैसा जमा करने आता है नहीं? आथे ना, कैसे नहीं आही? एक अगर डोकरा हो गए यार, काम से निकाल देना चाहिए था ना। ठीक है, तुम्हारा सिलेक्शन हमारे ऑफिस में हो गया है। तुम्हारा काम केवल पैसा जमा करना है। तुम्हारे पास अकाउंट है? दू ठन अकाउंट हे तो। कौन से बैंक में? फेसबुक में। अरे, रियल वाले काम की बात कर रहे हैं सर। मैं पहली बार में डोकरा ठाकरा मतलब मत रखे करो काम। क्या बोलता है जानी? असली बैंक में खाता है जिसमें पैसा जमा कर सके? क्यों? अब मोर पैसा नहीं रहे साहब, मैं कहाँ खाता खोलवाहूँ? का मतलब खाता खोलवाए के? पैसा जमा करने आता है? आता है, सिंपल है वो तो। बैंक में जाना है और आना है, बिल्कुल कर लूंगा। हाँ, ठीक है। तो मोला काम मिल गया था? हाँ। सैलरी कितना लोगे? सैलरी? सैलरी रे, वेतन, पैसा, 18,000 के पैसा। एला कितना देते हो? मोर से तुलना करत हस, मैं मैनेजर हूँ यहाँ के। ठीक है साहब, जितना देना है आप मन ला दे दूँ। ठीक है, कल काम में आ जाना अच्छे कपड़े पहन के। ठीक है साहब, मोला कोई दिक्कत नहीं है काम करे में। फेर अइसन डोकरा मन ला ना काम में मत रखे करो, एमन कोई भी टपक दी। जय। ये साले कनवा हा, काली काम नहीं तब पता चलही साले ला। ठीक है सर, शांत रहो, सब काम बन जाएगा। उसको मेरे को नहीं लगता सर ये कर पाएगा करके। उसको केवल पैसा जमा बस करवाना है और कोई काम नहीं करवाना है। ई नेशन वर्क्स आपके लिए लाए हैं मल्टीमीडिया कोर्स, जिसमें हम आपको सिखाएंगे शॉर्ट फिल्म बनाना, शादी का वीडियो एडिट करना और इंटरनेट पर विज्ञापन बनाकर उसे प्रचार करना। May I come in, sir? Come in. डोकरा निकाल दे इसका साहब। हेलो, हाँ सर, पैसा जमा हो जाएगा आज, आज जमा हो जाएगा, मैं जमा करवा देता हूँ सर। ठीक है सर। मन्नू। हाँ सर। ये 50,000 रखो और बैंक में जमा करना है। 50,000? 50,000 हे, वो तो एकदम जोर से बोलत हस 50,000 के बारे में। चुपचाप रहो साहब, इसको बस जमा बस करना है। हेलो, हाँ सर, ये अकाउंट का डिटेल है, इसमें क्लाइंट का नाम और नंबर है, जाके बैंक में जमा करो। ठीक है सर, मैं आदमी भेज रहा हूँ, आज शाम तक पैसा जमा हो जाएगा। साहब, अतना कन पैसा हे, सिक्योरिटी बर एक आध झन पुलिस उलिस तो लगही का? जितना कह रहा हूँ उतना करो, ये पैसा लेके जाके जमा करो। हेलो मन्नू। हाँ, कौन? अबे, तेरा बॉस बोल रहा हूँ। हाँ साहब। पैसा जमा किया कि नहीं किया? हाँ साहब, कर रहे हैं। अच्छा, सर्वर डाउन होगा तभी पैसा नहीं पहुँचा है। ठीक है, कल मिलते हैं, कल आना। हाँ साहब। मन्नू, बैठो। हाँ साहब। अरे डोकरा मोला कभी देखे नहीं भाई। मन्नू। हाँ साहब। पुलिस आत हे। हाँ। सीबीआई वाला आत हे। एफबीआई आत हे। मान। अरे अभी भी बताओ, पैसा कहाँ रखे हो? अरे पैसे को तो मैं डाला हूँ ना बैंक में। क्लाइंट तो बोल रहा है उसके खाता में पैसा नहीं है। वो झूठ बोल रहा है, मैं डाला हूँ भाई, जो पूरा नंबर देख के डाला हूँ सही सही। देखो मन्नू बेटा, मैं तुम्हारे दादा की उम्र का हूँ। उस दिन बैंक में पैसा जमा किए कि नहीं किए, कहाँ कहाँ गए, क्या क्या किए, बताओ, हम लोग कुछ नहीं करेंगे। साहब मोला पैसा दिस। पैसा जानथस नहीं, पैसा जानथस? जानथस? त पैसा दिस मोला। अब एक ठिन पर्ची दिस, दोनों ल धरेंव मैं, अब अपन बैग में डालेंव, अउ बैग में डाले के बाद ए तरिया जानथस, वो लुकात लुकात मैं रेंगत रेंगत, अब लुकात लुकात लुकात, अउ रेंगते रहेंव मैं। बैंक में घुसेंव, अउ बैंक में घुसेंव, तहन आप मन क्लाइंट बोले हो, वो क्लाइंट मोला दिखिसेच नहीं। सबो झन बैठे रहिस एकदम चोरो बोरो, अउ एक ठिन लाइन लगे रहिस हे। अब मैं हा पर्ची ल देखेंव, पर्ची आप मन दे रहो, अउ एकदम गलत नंबर दे रहो, पूरा नंबर एकदम गलत रहिस हे। मैं फोन लगा के देखेंव ओला, अउ फोन लगबे नहीं करे। अब मैं का करूं, मैं एकदम हड़बड़ा गेंव। तो मोरो नौकरी के सवाल रहिस हे, अउ मैं समझदार आदमी हूं, थोड़ा दिमाग लगाएंव, वही कर दिमाग लगाएंव मैं, अउ लाइन में खड़ा हो गेंव। अब मोर जमा करे के बेर आइस, अब जमा करइया बोलिस कि अइसन नहीं होय, तो पर्ची मांगिस। का पर्ची बोलिस, याद नहीं मोला। त मैं हा, एक झन आदमी हा भरत रहिस हे पर्ची, ओकरे कर गेंव, अउ मोला देखे नहीं देत रहिस, लुकाय अब्बड़। तभो ले मैं हा काम करना हे कहिके, ओहर डिट्टो जइसे लिखत रहिस हे पर्ची में, ओहीच ला मैं उतारे हूँ। अउ जाके पूरा पैसा जमा करे, सेम टू सेम, एक एक नंबर ला उतारे, एकदम फोटोकॉपी। अपना मोबाइल नंबर बैंक खाते से लिंक जरूर कराएं, ताकि लेन then में होने वाली पूरी जानकारी आपको एसएमएस द्वारा मिलती रहे। आपको एसएमएस या फिर व्हाट्सएप के द्वारा फ्री रिचार्ज या फिर लॉटरी वाले एसएमएस आते हैं, जिसमें लिंक दिया होता है। उस लिंक में आप बिल्कुल भी क्लिक ना करें। बैंक आपको एटीएम की जानकारियाँ और ओटीपी कभी भी नहीं मांगती। अगर आपको ऐसा कॉल आता है तो तुरंत कॉल डिस्कनेक्ट कर दें। और लास्ट में, यदि आपके खाते से किसी ने पैसा निकाल लिया है तो उसकी जानकारी 3 दिन के भीतर आप बैंक में जरूर दें।